सोमेस्तान देव बरी सांज जावन येता. हांव मारिया लूज फेर्नांदीस, गांव नेवरा गोंय. तुमच्या मुखार आनीक एक पावट येता एक कविता घेवन. कविताचें नांव जावन आसा सायबीण माय देवाची रुचना. कोंकणी उलोय लंडन फ्लो एट आवाज रेडिओ 99.8 FM, साउथहॅम्प्टन UK. आयज तुमच्या मुखार हाडटा एक कविता. कविताचें नांव जावन आसा सायबीण माय देवाची रुचना. आनी ही कविता रोचपी बाब कवी मानेस्त श्री एंटनी कोरिया बियांकर, गांव सायपे खांदोली, बार्देस, गोंय. तर आयकात ताची कविता. कविताचें नांव जावन आसा सायबीण माय देवाची रुचना. सायबीण माय देवाची अप्रूप रुचना. स्वर्गा संवसाराची ती राणी. देवान आमकां दिली आपली माय. तिच्या बऱ्या गुणांक लागून कुडी ओतम्या सोयत सायबीणीक देवान उबारून वेली स्वर्गा राज्यांत आनी दिले तिका आपले मोलादीक इनाम. आवय कुटुंबीक घराची चावी. मोलादीक गांठ मोगाच्या बांदपाचाची. मोगमोय पास आनी निगा आमच्या जिविताची. पवित्र जोर व्हांवते काकलुतीची. पवित्र जोर व्हांवते काकलुतीची. सायबीण मायचें जिवीत मागण्याचें, मनशाकुळाच्या उस्क्यान भोल्लेलें, दोयाळ आनी मोगाळ अप्रूप सेवेचें. आवयांक भुरग्यांक जिवो नमुनो दिवपाची. आवयांक भुरग्यांक जिवो नमुनो दिवपाची. जेजूचो जल्म ते मरण मेरेन सायबीण माय कोश्टी जिवीत जियेली. कोणती उस्क्यान आनी जोड खारजान आपलेच भितर मोन्यापणान सोसून रावली. आपलेच भितर मोन्यापणान सोसून रावली. आमच्यो दुखी कोती ती आयकोता. आपल्या पुता लागीं ल्हानविकायेन मागता. आमचे उस्के आनी त्याग पयस करूंक सुखाचे पावंडे आमी जोडूंक एका दिसा स्वर्गा राज्यांत पावूंक पुता सांगाताक आमी सासणीक जिवीत जिवूंक. सायबीण मायचे दोयाळ मोवाळ काळीज आशिर्वाद. सायबीण मायचे दोयाळ मोवाळ काळीज आशिर्वाद. सगल्यांक तुमकां देव बरें करूं म्हणटा. आनीक हांव बाब RJ रॉक वाजाक काळजांतान घेवन वचतां. हो सोयेक ताणें म्हाका आयचे सायबीण मायचे विशयाचेर ही कविता म्हणून हो सोयेक दिलो. देव बरें करूं.